अबे चिमनी, तोला बोले रहेंव ना, गाय बछरू मन ला पैरा भूसा दे देबे, ओकर बाद त खेत डहर आबे कहिके। साले तहीं हीरो बरोबर तैयार होके कहाँ जात हस? कहूँ नहीं जात हँव भैया, बस इती बर घूमे बर तो जात हँव मैं। चल बे, घूमना फिरना बंद कर अउ जा तैं गाय बछरू मन ला बांध, साले लांघन भूखन परे हवय उमन ह। ले ना भैया, आज भर तैं मोला छुट्टी दे दे, कल ले जुआ ला मैं तोर देखबे नहीं, बिहान हा कल खेत पहुंच जाहूं अउ दू करपा तोर ले ज्यादा लू के रहूं। अबे चिमनी साले, आज तोला का हो गे बे? आज हार्वेस्टर अवइया हे हमर खेत म, आज लुआ फंदा जही, तहन कल जुअर जाके हमन सोसाइटी में सुघर बेच देबो। नहीं ना भैया, बात ला समझे कर गा, आज मैं ना थोकन अंते कन जात हँव। कहाँ अंते कन जात हस बे, तेला बता चाहे साले, तोर धान लुवई बड़े तोर का काम हो गे? अरे काम हे ना भैया, समझे कर ना गा, सब चीज ला एकदम मुँह ला मैं नहीं बतावत रहँव। का हो गे बेटा, तेला तैं पहिली बता रे। सुन ना भैया, आज ना मोर आइटम ह ना मोला बुलाए हवय, त ओकर संग मैं मस्त बिलासपुर घूमे जाहूँ, ओती बर शॉपिंग उपिंग करके आहूँ। तोर बर काहीं कुछ ला देहूँ, त टेंशन झन ले ना, आज बस तैं मोला छुट्टी दे दे। चल बे साले, तोर आइटम के ऐसी की तैसी, न इश्क होगा, न मोहब्बत होगा, न प्यार होगा, जो भी होगा साले, अब तो धान लुवई के बाद ही होगा। हाँ भैया, अपन ह शादी बिहाव कर ले हवा, जो रात कन मस्त एंजॉय करथस। मैं कुंवारा आदमी का करहूँ, आइटम पानी के साथ म रहे, उहे लगथे गा, उनकर बर गिफ्ट उफ्ट नहीं लेबे, त एक कनक म रिसा जाथे। जो छोड़ जाए वो प्यार कैसा, जो साथ ना निभाए पाए वो यार कैसा। साले आइटम पानी चक्कर ला छोड़, धान उन ह लुआ मिसा जाही ना, साले तोर जग पैसा आही त एक से सेक आइटम घुमाबे तैं। अउ जानथस ना टूरी मन ला पैसा के पाछू आगू पीछू मन दुम हिलाथे। नहीं भैया, मोर आइटम हे एकदम अइसन हे, वो ना एकदम दुनिया ला हट के अलग हे गा, एकदम अलग हे वो, एकदम मोर बिना वो रह नहीं सके, खा नहीं सके, ना पी नहीं सके। वाह रे साले, मैं बड़े बड़े आइटम ला देखे हँव बे, रह नहीं सके, खा नहीं सके कहिथे। साले तैं दू दिन उनकर ऊपर खर्चा झन कर, तहन देखबे तोर असन असन 36 झन खड़ा कर दिही। चल बे, धान लुवे ल चल। हार्वेस्टर चलवावंव का वो, अरे आके। हार्वेस्टर तो तोर अभी ले नहीं आए, अभी तक मैं अपन आइटम से घूम फिर के आ गे हूँ। अबे हार्वेस्टर आए नहीं हे, तो साले आ जाही। वो साले बिंदोर ला बोले रहेंव कि हार्वेस्टर ला रे तैं अपन जल्दी लेके आ जाबे कहिके, वो साले अभी ले नहीं लाए। रुक, तोर फोन लगावत हँव मैं। अबे भिंदोल, मैं तेरे को सुबह से चेताया था ना, सबसे पहले सुबह होते ही हार्वेस्टर मेरे खेत में लाना, लू मिंज कूट के तुम जाना। साले अभी तक तेरा हार्वेस्टर मेरे खेत में आया क्यों नहीं? अरे कढ़ी भाई, तैं मोला पहली बार नहीं बताए रहिते यार, मैं सुबह कन तोर खेत में ला दे रहितेंव। आज ना मैं दूसर गांव डहर आ गे हँव, 2-3 दिन लगही एती बर के मिसई कुटई ह, 2-3 दिन बाद तोर खेत में आके लू मिस देहूँ। अबे भिंदोल साले कनघटेर, मैं तोला पहली से बताया था नहीं मेरे खेत में पहले लाना कहिके, तो साले तुम दूसरे गांव तरफ काहे गए? अरे ले ना भाई, अब 2-3 दिन बाद तोर खेत ल लू देबो यार, त काहे टेंशन लेथस? साले 2-3 दिन म मोर खेत म कहूँ पानी कांदी गिर जही, धान ह सो जही, त तोर ददा ह आके लुही। अरे भाई, ऐसे कुछ नहीं होवय ना यार, त का टेंशन लेथस? मैं 2 दिन बाद आ जाहूँ। भैया दारू पियाहूँ कहि देबे ना, त साले देखबे तुरंत पहुंच जाही। अबे भिंदोल साले, मैं तेरे को दारू पियाऊंगा, तू साले अभी आके मेरे खेत को एकदम लू मिस दे। दारू के बात पहले नहीं बताए रहिते, मैं देखबे 10 मिनट में तोर खेत पहुंचत हँव। देख भाई कढ़ी, 2 मिनट में तोर खेत पहुंच गेंव यार। अब ले भाई, तैं कहे रहे नहीं, पौवा उवा के जुगाड़ करहूँ कहिके, ओला पहली ला पीथन खाथन, तब फिर देखबे एक राउंड में ना तोर खेत के पूरा धनिया बो देहूँ। ए साले खेत के धनिया नहीं बोना हे, खेत ला पूरा मिसना कूटना हे। तीर में आ गए ना भाई, अब फोन ला हटा यार, डायरेक्ट फेस टू फेस बात करो मेरे से। अबे साले चिमनी मुंह के भिंदोल, साले तोला कहे रहेंव नहीं बिहनहा लाबे कहिके, अउ साले ए देख मंझनिया होगे, अब घाम म ना खस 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 धान के रक्सी खस खस आही नहीं बेटा, तब तोला याद आही। हाँ, त मैं तो अपन हार्वेस्टर ऊपर चढ़े रही, मोला का फरक पड़ही। हार्वेस्टर ला मैं चलाहूँ गा, तैं ह नीचे म आके नहीं धान मन ला सकेलबे। अबे साले चिमनी, जतना तोर हाइट नहीं, ओतना मोर हार्वेस्टर के साइज हे, अउ तैं साले हार्वेस्टर ला चलाहूँ कहिथस। देखो भैया, हाइट में मत जाओ, फाइट में जाओ। मेरे बाजुओं में इतना दम है कि कल के कल तेरा ऐसी की तैसी कर देगा। तेरी ऐसी की तैसी।